घोल के पूरा पानी ला रात दिन सिरावत हे रे। और तुकेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से भी लेथा, बिगड़थे त बोर के पैसा देथा वो। नान कन जी हे रे, बिक्कट बोलथे रे। कॉम्पिटिशन बनाए हन। बिजली बिल के पैसा लेथे, पांच वीडियो। चुप रह, आज के बाद तुम्हर घर में पानी भरे ला नहीं आवँव। नान चक टूरी हे, चुटुर चुटुर बोलत रहिथे। चलो वीडियो शुरू करथन, वीडियो के लास्ट तक बने रहना। और वीडियो पसंद आए, जैसे ना पसंद आए, जा त मानी जल्दी नहा ले रे, सोसाइटी जाबे। लाइक हाँ, ले नहावत हूँ। लेकिन वीडियो पूरा देखना, एक से बढ़कर एक वीडियो। चलो वीडियो शुरू करते हैं। वीडियो है मनीष स्टार के चैनल, एकदम वायरल वीडियो है, 18 मिलियन है इमे। हमरे घर के पूरा पानी लेथा, बिगड़थे त बोर के पैसा देथा वो। नान कन जी हे रे, बिक्कट बोलथे रे। वाह, त नहीं बोलबो, बिजली बिल के पैसा लेथे, पटाथस। चुप रह, आज के बाद तुम्हर घर में पानी भरे ला नहीं आवँव। नान चक टूरी हे, चुटुर चुटुर बोलत रहिथे। अब देखा था ना कोन बोलना चालू करथे। जा त मानी जल्दी नहा ले रे, सोसाइटी जाबे। हाँ, ले नहावत हूँ। बहुत दुष्ट है। ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। बोर ला बंद कर दे जा। कोन हा बोर ला चालू करे रे? अरे मम्मी। बंद है। रात दिन बोर ला चालू करथे। अरे कैसे बोर बंद हो गे भांची? कुर्सी चढ़ के बंद करत हे। बोर बिगड़थे त पैसा देथन ना, बड़ा नहा बर आए। तोर आँखी फूट गे भांची, ते आँखी खुसरत हे, जल्दी चालू कर। नहीं करन चालू। जा तरिया में नहाबे। अरे तो अइसने में जावँव तरिया नहाए बर। आज मत जा, मोला का करना हे? ले, ले भांची चालू कर दे, ओ जा, जा, जा। मैं तो करबे नहीं करँव। अरे रुक तोर बर, आवत हँव तोर बर। मनीष स्टार के है। माँ कसम दीदी, आज तो बोरे बासी के संग में बोइर के चटनी ना, मजा आ जाही। गोठियाय छोड़, जल्दी जल्दी निमार। हाँ, हाँ, हाँ। हम तो बोइर खाए ला वैसे ही जानथन, चटनी तो नहीं जानन जी। हाथ तरे जुठहा, इही कारण तोला निमारे ल बइठारे हँव, जल्दी निमार। निमारत हँव ना दीदी। अरे, ते अतेक जल्दी कइसे आ गेस भांची? अरे, अरे ममा, हमर स्कूल के चश्मा वाला गुरुजी मर गे, तभे जल्दी छुट्टी दे हे। हैं? हाँ। अरे, बेचारा भगवान ओकर आत्मा ल शांति दे दीदी, कलेचुप ओकर संग मिले पता। शांत रह ना ममा, 2 मिनट। हाँ भांची, हाँ, हाँ। ले दीदी, मैं आवत। जल्दी चलो ना, बैठे घंटी हो जाही। हाँ यार, चल। सुन तो भैया। का हो गे रे? कहाँ भैया, तोर भांची, जल्दी बुला तो। भगा बे सारे हो, तोर छुट्टी हो गे ना, चल बे अपन अपन घर पढ़ू जाओ, पढ़ा, चल, चल, छुट्टी हो गे ना, चल जा। अरे भैया, छुट्टी उट्टी नहीं है, तोर भांची स्कूल ले भाग के आए, मैडम बुलात हे। अरे मिलिस वो टूरी हे रे। आ ना गुरुजी लेगा। दिखा तो अपने भांची। कैसे भांची, इही गुरुजी मरिस का? अरे चुप ना, शांति से देवन दे। देखत हस गुरुजी, तोला जियत जियत मारत हे। सुधारँव का? सुधार तो गुरुजी वाला। हाँ तो गुरुजी, गुरुजी आवत हे। ये जितना भी वीडियो मैं शेयर करत हूँ ना, सब वायरल। सुन तो मनीष। का हो गे दीदी? आज तो तोर शादी पक्का होही मनीष, लेकिन एक बात के ध्यान रखबे मनीष। का बात दीदी? जेन तोर राज हे सिरिफ तोला मोला पता हे ना मनीष, ओला राजे रहन देबे। हाँ दीदी, हाँ। कुछ भी हो जाए मनीष, तोला कुछु नहीं बोलना हे, बाकी मैं संभाल लेहूँ। अरे ते चिंता झन कर दीदी, अरे चल ना। हाँ भाई, हाँ, कोनो ल पता नहीं चले दीदी, चल। चल। आए म कोनो तकलीफ थोड़े होइस बाबू? नहीं होइस बाबा, बने आए हन, बने आए। का नाम हे नोनी हीरो के? मनीष नाम हे, मनीष। का काम करथस बाबू तैं ह रे? कंपनी जाथे। तैं कोंदा उंदा हवस का रे बाबू, काहीं नहीं बोलत हस? नहीं बाबा, बने टूरी मिलही कहिके मौन बरत हवय यार। बने संस्कारी लइका हे नोनी, बने संस्कार लइका। ले ठीक हे बाबू, ले ठीक। कतना खेती खार हे नोनी तुम्हर? 1-1.5 एकड़ हे बाबा, आराम से गुजारा चल जाथे, एके झिन तो भाई हे। नोनी ल बुला दे बाबा, देखे के इच्छा होवत। आज नोनी चाह धर के वो। ये नहीं गुस्सा करत हे, तेला भी गुस्सा दिला दे। अइसन लड़की हे। घूंघट ला निकाले ल बोल देतेस बाबा। उपास हे नोनी आज वो घूंघट तोपे वाला, अच्छा डौका मिलही कहिके। डर गे दीदी, डर गे, डर गे। पूरा गोड़ डर गे दाई। तोला चेताए हँव ना, घर में कुछु मत बोलबे कहिके। दलन दलन ताय ला गोड़ में गिलाही त नहीं निकल आवाज। काय देखत हस वो पोत गोड़ ला? अरे मोर गोड़ हा, देखिए मोर गोड़ हा, अंदरी नहीं तो। देख के दरी मारबे रोगहा, बाबू देख ना मारत हे। कति देख के नहीं, देख ना दीदी, सारा देर भी अंते कोती देखत हे, अंते कोती बैठे हे ना। आज तो सारा नहीं छोड़ों रे। अरे ज्यादा गुस्सा नहीं करे, शांति से काम ले। ते चुपचाप रह दीदी, ते ओ सारा मोरे संगवारी हो के मोरे घर ला लूटे ल देखही, तोर कतना पैसा लगत दीदी हो? अरे गुस्सा मत कर, शांति से बात कर ले। अरे कतना लगत हे तेला बता तो। 1500। ले जात हों। अरे फोन लगा के पहली बात कर ले। अरे वो नहीं समझे दीदी हो। लगा बोलेंव ना। लगात हों। हेलो। त दीदी पैसा ल कब देबे रे? नइ दंव रे सारा तोर पैसा ला, तोर दाई ल बुला, तोर ददा ल बुला, तोर बबा ल बुला, जेन ला बुलाना हे बुला, नइ दंव पैसा, नइ दंव। देखे दीदी, एकर अकड़ ला, ए सारा हड्डी ला ना मैं बतात हंव, रुक रे तोर बर आवत हंव तोर बर। ले आ, आ। मैं हो जाऊं ममा। अरे, नइ लेगंव जा। आगो, आगो, आगो। अरे चल भई गे। वहां बइठे सारा हड़हा, आज ए हड़हा चमकावत हंव, भांचे उठी जा तो। हाँ ममा। जल्दी पीस ना ममा, भूख लगत हे। अरे पीसत तो हंव भांचे, का नाचत हस ए मेर? का काम चलत मनीष भाई? ए तो चटनी पीसत हंव भाई, बइठ ना यार, बइठ, बइठ। वो रोजगार वाला फॉर्म ला भरेस मनीष भाई? चालू हो गे यार। कब के हो गे यार, मोबाइल में भरावत हे, भर ले। हाँ यार, हाँ। भांची तोर चटनी निकाल लेबे। हाँ। ले ठीक हे मनीष भाई, मैं जात हंव यार घर। हाँ भाई, हाँ, हाँ। नाम मनीष स्टार, निवासी 18 साल। फोटो, फोटो कोन से डालंव? मैं डालंव का ममा? ए ले भांची, ए ले, तहीं डाल दे। अच्छा वाला डालबे हाँ भांची। अरे एक नंबर वाला डालहूं ममा। हाँ, हो गे ममा, ए ले। दे भांची, अब तो रोजगार के टेंशन ही नइ हे। अरे काकर फोन आथे? अरे सचिव सर के हरे? हाँ सर। तहीं भरेस का बेरोजगारी वाला फॉर्म ला? हाँ, हाँ, मैं ही तो भरे हंव सर। आ ना, थोड़ा सा ग्राम पंचायत में बात करना है। हाँ, हाँ, ले ठीक है, आवत हंव। अरे तुरंत बलात हे भांची, चल जाबो का? हाँ। चल। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। मनीष स्टार तोरे नाम हे? हाँ, मोरे नाम हरे सर, मनीष स्टार। ए फॉर्म ला कोन भरे हे जी? मैं ही तो भरे हंव सर फॉर्म ला, कइसे भांची? हाँ ममा। हाँ, मैं ही तो भरे हंव सर। हीरो बने के साथ चढ़े का रे? कइसे बात करथव सर तुमन? बाद में बनबो सर हीरो। ये लगे हे तेन ह तोरे फोटो हरे? वाह, मोर फोटो नइ रहिस का, मोर डौकी फोटो रही सर। कइसे बात करथव सर तहूं ह सर? ये ले देख ना बाबू, ये ले। अरे का देखे लगही सर, एमा मोरे फोटो होही। सारा फारम में सलमान खान के फोटो लगाथस बे। गलती हो गे भैया, सलमान खान के फोटो डाले भांची। त ममा तोरे से करवा मोर फोटो डालते त पूरा कैंसिल कर देती। चलो, ये मनीष स्टार के वीडियो कंप्लीट हे। अब सुकेंद्र, एकर भी ये वीडियो हे एकदम वायरल वीडियो, 11 मिलियन व्यूज हे। आजकल कइसन पूड़ी रोटी खाए के शौक लागत हे? अब वो जब कुछु खाए के मन लागथे ना, खा लेना चाहिए। अब बिहनिया ले एकर काय खंगी? का पता कब धरती खपला जाही। ए, जा तेल लेके लानबे पैसा। आधा किलो आनबे रे। चाची ह 200 ल धरा के भेज दिस, टुरा ले बर जानही कि नहीं? का पता कब ये दे धरती खपला 50 के तेल दे। ए दे बहू तोर तेल, ए दे तोर माँ के पैसा। एक चिल्हर दे ना। ए ले। चिल्हर होही तब तो घपलाबाज होही मित्तर। 30 रुपया अंदर। माँ कसम मत बताबे, हे, तहाँ तोला घर में 5 रुपया दूँ। हाँ, दे ना डब्बल मोला। देख, झगड़ा लड़ाई झन हो, हमन काली आबो। लइका थोड़ी ना तेम झगड़ा करबो। जानत हँव कतका समझदार हस तेला, ए ले 50-50 बांट ले। एला काय बांटहूँ? तेकर ले ला मैं पीछे धर। मर गया भैया। 20 रुपया दे हे ना, 10 रुपया मोला बाइज्जत देबे भाई। देख ले। 10? हाँ, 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 10 रुपया दुकान ले चिल्हर कर। 30 रुपया फायदा हो गया अभी। इसने लड़का भाई, सातों जनम देबे भगवान। देख ले बड़े भाई लड़का। अब ये तीसरा वीडियो, सुकेंद्र के। अबे भैया, देख ते मन के तगड़ा नाचत, महूं नाचे के मन लागथे इसने। अरे, ये नचई गवई हे ना, टैलेंट वाला आदमी मन के काम हे जाने। अउ तोर कर काय टैलेंट हे? मैं स्कूल नइ जाऊँ। नागेश, चल बे नहाए जाबो। क्या? बे, कहाँ चल? घर में नहा चुपचाप, तोर स्कूल के टाइम हो गे, समझ गेस? अरे यार, तोला मोर हर बात से काबर दिक्कत रहिथे? ते मोर रास्ता म मत आ कर, चल रे, गला म नहाए जाबो। सारा बठवा समझ नइ आय, घर वाला मन काबर अतका चढ़ा के रखे हे। देख भाई, तरिया म नहाबे त के मजा आही, भोकवा का जानही। आज मोर संग स्कूल जाबे ना, साइकिल म। मैं कहाँ साइकिल में जाहूँ बे, मैं त गाड़ी में जाथों। तुहिल बने हे बे, तोर भैया तोला फटफटी में स्कूल छोड़े जाथे। मैं काय नहीं रे भाई, मैं एकर बर कई दिमाग लगाथों। कइसे बे? अरे, अरे, स्कूल जाए बर गुंडा ल देथों, तान ओला बेचारा ल मजबूरी में छोड़े जाए लागथे। गजब टोपी बाजत भाई तेहा। माँ, मैं स्कूल जाथों। पाँव परत हँव। आज पश्चिम से सूरज उगे हे का रे? अब ये चौथा। पहली ओती देख, कहाँ उगे हे? अरे मोर मतलब हे कि ते हर दिन तो स्कूल नइ जाँव कहिके रोवस, आज कइसे एकदम बिहनिया ले तैयार हो गे हस? ए यार, अब मैं संस्कारी बन गेंव, अब रोज स्कूल जाहूँ मैं ह। ए, खुशी रह, बने पढ़बे जा। अरे यार, बने जल्दी स्कूल आ गे सारे ना। दिमाग लगाई। ए, उतार रे, चल जल्दी धर, धर। ए, दादा रे। चल, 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 चल। छोड़ा, छोड़ा, मैं भाग बुका दूँ, छोड़ा। हेलो। हेलो, तुकेन भाई, जय राम। जय राम भैया, जय राम गा। अरे, दे एती। सुन, तुँहर नागेश किडनैप हो गे हे। मैं जइसे बोलत हँव ना, ओला ध्यान से सुन। काबर मजाक करथो यार? अरे, बात कर एला। ए, बात कर। हेलो भैया, माँ कसम एकर गाड़ी एक नंबर हे, बड़े बाबे तानी सुना गाड़ी लेबे। समझ गेस ना, ए टूरा हमर जगह हे, ते 1 घंटा के अंदर में 5 लाख जुगाड़ कर, नइ फेर कर। ए, ए, भाई, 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 ओला कुछु मत करो यार, तुमन जइसने कहो वइसने कर दूँ मैं। बता देत हँव। ए, ए, तुरंत 5 लाख निकाल। हाँ। काय बे? मोर बैग में बिस्कुट हे, तेला हेर के खवा ना। साले, इहाँ काय तोर खातिरदारी करे बर आए हन? बइठ बे चुपचाप एकरा। नहीं तो मत, मत तू चालू ही जाएगा। ए, काय नाटक करथे भाई, एक आध झापट देने ला। प्लीज भैया। एक नंबर के दुष्ट हे। फंसा हे बेचारा। सुन ना, तोर भाई बहुत कचर कचर करत हे। अरे ओ लइका एक कन उतलंघा हे गा, हाँ, हाँ। जल्दी पइसा ला, नहीं तो कोनो दान फेंक दूहूँ एला। अरे कुछु मत कर, मालिक आत हँव तुरंत। भैया, मैं आज होमवर्क नइ करे हँव, कल गणित ला बता दे रहते का। चुपचाप बइठ बे। भैया, भैया। काय बे? मोर दुखी आका हे। अरे यार, काकर मुँह देखते हैं, जा ले हवा के लान। लेकिन सुन ना, मोला कूला धोएंगे। नागेश लउरा छोड़ दे, भाई, आके लेके जाबे ते, हाँ। जा ते लइका, जा घर में सुतबे। ये कब निकल आए भाई? साले बटुआ नहीं तो। का हो गे रिहिस बे टुरा, कइसे किर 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 भागत हे? मैं तोला बता दूं, तोर पीरा कम हो जाई का? हैं? पीरा? तोर काय पीरा बे? तोला का बताबे भैया, आज के आदमी मन पूरा मतलबी हो गे। मतलबी? अबे ते काय कहत हस, मोला कहीं समझ नहीं आत हे। तो बर्थडे रहिस ना, वो आज अपन दोस्त मन दोनों घूम के आ गे, मैं कहूँ का 10 रुपया मांगत नहीं देस। हाँ यार, सही बात हे, मैं बेचारा ल 10 रुपये तक नहीं देख, गेम बजाई। 10 रुपये दे देथंव, चॉकलेट खाही। ये ले रे नागू, 10। दे। नागू। लेबे ते ओकर चॉकलेट खा लेबे, मैं जात हूँ। मैं इसना आदमी मन ला चोदू बना बना करोड़पति बन गए। तो अलग ही लेवल का बंदा था। फुटपाथ। हे भगवान। तो चलो, वीडियो खतम होथे। पाँच रहिसे मनीष स्टार के अउ पाँच तुकेंद्र के। वीडियो लाइक कर लेना और चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेना, ऐसे रोज अलग-अलग कॉमेडी शॉर्ट कोलाज वीडियो देखे के लिए। तो चलो, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं। जय जोहार।